नमस्कार दर्शक बंधु मु प्रदीप आपण मानक स्वागत करुच्ची आजिर आउ एक नवा भिडियो। दर्शक बंधु आज सारा देश में जनगणना 2027 प्रथम पर्यायर जोटा कि गृह गणना कार्यक्रम आरंभ होती। तो आपण मैंने जहाँकि आज लक्ष्य करुवे आपण मान ग्राम को आपण मान स्कूल टीचर मैंने जहाँकि आसुचंती एवं आपण मान घर संबंधी किसी तथ्य नौ। तेणु जनगणना जोटा कि आमर 2027 रे सारा देश में जनगणना कंप्लीट होगापाई जाऊँगी तार प्रथम पर्यायर प्रथमे जहाँकि गृह गणना कार्यक्रम चली रही। तो यही गणना आपण मानकर बहुत सारा कमेंट जहाँकि थिला निहाती गोटे कन्फ्यूजन थिबो जे जनगणना जोटा होउची जो प्रथम पर्यायर आपण मानकु 33 गोटी प्रश्न पचरा जाउची। तो सही 33 गोटी प्रश्नर उत्तर आपण माने कोन देबे कारण आपण मानक मनरे बहुत सारा डर अच्छी एवं भय अच्छी जे जनगणना जो डिटेल्स आमठार जो डिटेल्स निया जाउची से डिटेल्स रे आमर कौन राशन कार्ड कटिजिब कि आपण मानकर कौन सरकारी योजनार ना कटिजिब कि यही बहुत सारा प्रश्न आपण मान मन रही। कारण देखंतु आपण मानकर जो जनगणना 33टी प्रश्न रही से बहुत किसी डाटा आपण मानक निया जाउची जेमिति कि आपण मानक घरे पक्का घर अच्छी कि नहीं, शौचालय आपण माने व्यवहार करचंती कि नहीं, आपण मानक घरे केतोटी बाइक अच्छी केतोटी मोबाइल फोन अच्छी इंटरनेट सेवा अच्छी कि नहीं, यही सबू जहाँकि डिटेल्स निया जाउची। तो जो 33टी प्रश्न आपण मानकु पचरा जिवो सेही 33टी प्रश्न अनुसार आपण मानकु सरकारी योजनारू कटि दिया जिवो कि नहीं एने बहुत सारा कमेंट थिला। पूर्वरु मध्य मु आपण मानकर जतेबेले सेल्फ जनगणना आपण मानकर स्वयं जनगणना गोटे मोबाइल रे करा जाउतिला 1 रु 15 तारिख भितर से समय मध्य आपण माने कमेंट करथिले। तेणु आसंतु आज भिडियो रे मो विषय आपण मानकु बहुत किछि डिटेल्स इनफॉरमेशन देवी जोटा कि आपण मानकर जनगणना को नहीं जो भ्रमटी रही आपण मैंने जदि यही कथाटी भावुंट जनगणना रे आमर तथ्य देला पर आमको कौन सरकारी सुविधा मिलिबो कि नहीं सबकिछि डिटेल्स कहबी। तेणु भिडियोटी आपण मानक इनफॉर्मेटिव रहिबो। ता पूर्व जदि चैनल को प्रथम दर विजिट करचंदी वीडियो को लाइक करेंगे, चैनल को सब्सक्राइब करने सहित पाखरे थिबा बेल आइकन को क्लिक करी ऑल ले सेट करदेवे। सर्वप्रथम देखंतु जो जनगणना आमर कौन पई करा जाए। जनगणना प्रत्येक 10 वर्ष थरे करा जाए। लास्ट टाइम आमर 2011 मसीह जो जनगणना होता ता परवर्ती समय कोरोना पैंडेमिक सिचुएसन ले जोटा कि 2021 मसीह होता हो पार नाला। तेणु सरकार आमर निष्पत्ति नहीं जे वर्तमान जो जनगणनाटी 2027 सुधा कंप्लीट करा दिबो। तो ये जनगणना देशर गोटे बहुत बड़ आपण मानकर पदक्षेप जो साधारण जनता यही जनगणनार आवश्यकता कौन पाई रही है। कारण जनगणना जितेबाला आमर होची से समय आपण मानकर लोक मानकर जो मौलिक समस्या रही मौलिक सुविधा असुविधा रही जहाँकि सरकार जहाँकि जानापी चाहूँगी एवं यही जनगणना करने द्वारा भविष्य में नीति निर्धारण करा जाय थाए जे आमर वर्तमान भारतर प्रत्येक अंचलर कौन कौन रही आवश्यकता ता उपरे जोटा कि आंचलर विकास एवं प्रत्येक वर्गर केमिति विकास हो पार से विषय सठिक पदक्षेप जहाँकि नि जाए। या सहित उत्तम नागरिक सेवा प्रदान में सहायक होता है। सठिक स्थान में सठिक योजना केमिति कार्यकारी करा जाई पारिबो जनगणनार मुख्य लक्ष्य सेटा थाए। तेणु जनगणनाटी आम बहुत गुरुत्वपूर्ण रही एथिरे आपण मानकर सबुठारु इम्पोर्टाट जोटा कि रहिबो जे आपण माने निजर डाटा सठिक भाव में दियंतु। आपण मानकर कौन सरकारी सुविधार आपण मानकु वंचित करा जिवो नाही। आपण माने जदि सही चिंता नहीं कौन भी भूल तथ्य दौरान ता माने आपण माने निजको एवं निज देश को जोटा कि आपण मानकर मौलिक समस्या पाइबारु ठकामी करुचंदी। या सहित देखंतु जेतेबेले जनगणना होउची से समय आपण मानकु 33टी प्रश्न पचरा जाउची। तो ये 33टी प्रश्न भितर देखंतु कौन कौन रही। प्रथम आपण मानकर प्रथम 1 रु 15 भितर आपण मानकर जो सही से घर एवं सुविधा सुजोग विषय पचरा जाए। जेमिति कि आपण मानक घरर नंबर आपण मानकु दिया जाए, घरर मालिकाना क्या नाम अच्छी, घरर कांथ बा आपण मानकर छात कौन तैयारी, घरर पानीय जलर उत्स कौन रही, केतोटी बखरा रही, दंपति बा विवाहित दंपति केते जन रहउचंती, शौचालयर सुविधा अच्छी कि नहीं, ड्रेनेजर सुविधा अच्छी कि नहीं, यही संबंधी आपण मानकु 15टी प्रश्न पचरा जाए। तो यही प्रश्न पचारिबार मुख्य उद्देश्य देखंतु जे आम देश में वर्तमान जो आपण मानकर 2011 पर जनगणना होउची केतोटी घर रहउचंती, केते विवाहित रहउचंती, केते जन आपण मानकर पुरुष रहिचंती, केते महिला रहिचंती, से सब डाटा आपण मानकर निया जाउची। एवं आउ गुटे रहिला ग्रामांचल रे केतोटी पक्का घर रही, कौ माने प्रधानमंत्री आवास योजना रे घर पाउचंती, कौ माने पाउनांती,
ମୌଳିକ ସମସ୍ୟା ଯେଉଁଗୁଡ଼ିକ ରହିଛି ତାକୁ ସୁଦୃଢ଼ କରିବା ପାଇଁ ଜନଗଣନା ପ୍ରଥମ ବିଭାଗରେ ରହିଛି। ତାପରେ ଆପଣମାନଙ୍କର 16ରୁ 23 ଭିତରେ ଆପଣମାନଙ୍କର ଶକ୍ତି, ସ୍ୱଚ୍ଛତା ଏବଂ ଜାଳେଣୀ ସମ୍ବନ୍ଧୀୟ ତଥ୍ୟ ନିଆଯାଏ, ଯେଉଁଥିରେ ବିଜୁଳିର ଉତ୍ସ କ'ଣ ରହିଛି, ରୋଷେଇ ଘରେ ଆପଣମାନଙ୍କର ଅଛି କି ନାହିଁ, ରୋଷେଇର ଜାଳେଣୀ ଆପଣମାନେ କାଠ ବ୍ୟବହାର କରୁଛନ୍ତି କି ଆପଣମାନଙ୍କର ଗ୍ୟାସ୍ ସଂଯୋଗ ହୋଇଛି, ସେସବୁ ସମ୍ବନ୍ଧୀୟରେ ନିଆଯାଉଛି। ଏହା ସହିତ ମୁଖ୍ୟ ଖାଦ୍ୟଶସ୍ୟ ଆପଣମାନେ କ'ଣ ଖାଉଛନ୍ତି, କାରଣ ଏରିଆ ଅନୁସାରେ ମାନେ ଆପଣମାନଙ୍କର ଡାଟା ହିସାବରେ ଗୋଟେ ଦେଶର ଅର୍ଥନୈତିକ ଏବଂ ସାଙ୍ଗଠିକ ସୂତ୍ରରେ ତାକୁ ଗୋଟେ ମଜବୁତ କରିବା ପାଇଁ ଜନଗଣନାର ବହୁତ ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ତାପରେ ରହିଛି ଆପଣମାନଙ୍କର ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଡିଟେଲ୍ସ, ଯେମିତିକି ଆପଣମାନଙ୍କର ରେଡ଼ିଓ, ଆପଣମାନଙ୍କର ଇଣ୍ଟରନେଟ୍ କମ୍ପ୍ୟୁଟର ବ୍ୟବହାର କରୁଛନ୍ତି କି ନାହିଁ, ସାଇକେଲ ବ୍ୟବହାର କରୁଛନ୍ତି କି, ମୋବାଇଲ ଫୋନ୍ ବ୍ୟବହାର କରୁଛନ୍ତି କି, ମୋଟର ଯାନ ବା ସାଇକେଲ ଗାଡ଼ି ଆପଣମାନଙ୍କର ଅଛି କି ନାହିଁ, ଏସବୁ ସମ୍ବନ୍ଧରେ ଆପଣମାନଙ୍କ ପ୍ରଶ୍ନ ପଚରାଯାଉଛି। ତେଣୁ ଏଇ ଯେଉଁ ପ୍ରଶ୍ନ ଯେତେବେଳେ ଆପଣମାନଙ୍କୁ ଅଧିକାରୀମାନେ ଆସି ପଚାରୁଛନ୍ତି, ସେ ସମୟରେ ଆପଣମାନଙ୍କ କାମ ହେଲା ଆପଣମାନେ ସଠିକ୍ ତଥ୍ୟ ପ୍ରଦାନ କରିବେ। ଯେଉଁ ଅଧିକାରୀ ରହୁଛନ୍ତି ଆମର ସରକାରୀ ଆମର ଶିକ୍ଷକମାନେ ଆସୁଛନ୍ତି, ସେମାନଙ୍କୁ ଆପଣମାନେ ସଠିକ୍ ତଥ୍ୟ ଦେବା ନିହାତି ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ତେଣୁ ସଠିକ୍ ସତ୍ୟ ଦେଲେ ଆମର ଦେଶର ଯେଉଁଟାକି ଅର୍ଥନୈତିକ ସମୃଦ୍ଧି ହେବ ଏବଂ ଯେଉଁମାନେ ଆପଣମାନଙ୍କୁ କହୁଛନ୍ତି ଯେ ଆମେ ସଠିକ୍ ତଥ୍ୟ ନ ଦେଇ ତଥ୍ୟ ଲୁଚେଇବା, ଭୁଲ ସୂଚନା ଦେବା, ଯୋଜନା ଆମର କଟିଯିବ, ଏସବୁ କିଛି ଆପଣମାନଙ୍କର ହେବ ନାହିଁ। ଆପଣମାନେ ସବୁବେଳେ ଜନଗଣନାରେ ନିଜର ସରକାର ଯେଉଁ ଯୋଜନା ପ୍ରଣୟନ କରିବେ ତା ପାଇଁ ଆପଣମାନଙ୍କର ସଠିକ୍ ହିତାଧିକାରୀଙ୍କୁ ଦିଆଯିବ, କେମିତି ଅଞ୍ଚଳର ବିକାଶ ହେବ ଏବଂ ଦେଶର ବିକାଶର ମୂଳଦୁଆ ଭାବରେ ଜନଗଣନା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଅଟେ। ତେଣୁ ଜନଗଣନାରେ ଆପଣମାନଙ୍କୁ ଯେଉଁ 33ଟି ପ୍ରଶ୍ନ ପଚରାଯାଉଛି, ସେଇ 33ଟି ପ୍ରଶ୍ନର ଆପଣମାନେ ସଠିକ୍ ଉତ୍ତର ଦିଅନ୍ତୁ। ତା ଭିତରେ ଦେଖନ୍ତୁ, ପ୍ରଥମ ପ୍ରଶ୍ନ ଆପଣମାନଙ୍କ ସାମ୍ନାରେ ରହିଛି, ଘରର ନମ୍ବର ଆପଣମାନଙ୍କର କେତେ, ଏଇଟାକି ଯେଉଁଟାକି ଆପଣମାନଙ୍କୁ ପୂର୍ବରୁ ଯଦି ନାହିଁ ତାହେଲେ ବର୍ତ୍ତମାନ ଆପଣମାନଙ୍କୁ ଗୋଟେ ଘର ନମ୍ବର ଦିଆଯିବ। ଘରର ମୁଖ୍ୟ କାନ୍ଥ କେଉଁ ସାମଗ୍ରୀରେ ତିଆରି, ଘରର ଛାତ କେଉଁଥିରେ ତିଆରି, ଘରର ଚଟାଣ କେଉଁଥିରେ ତିଆରି, ଘରର ସ୍ଥିତି ବର୍ତ୍ତମାନ କ'ଣ ଅଛି, ଭଲ ଅଛି ନା ମଧ୍ୟମ ଅଛି ନା ଖରାପ ଅଛି, ପରିବାରର ନମ୍ବର, ପରିବାରରେ ରହୁଥିବା ମୋଟ ସଦସ୍ୟ ସଂଖ୍ୟା, ପରିବାରର ମୁଖ୍ୟଙ୍କ ନାମ, ତାପରେ ପରିବାର ମୁଖ୍ୟଙ୍କର ଯେଉଁଟାକି ଜେଣ୍ଡର, ପୁରୁଷ କି ମହିଳା ଯିଏ ବି ରହିଛନ୍ତି ମୁଖ୍ୟ ତାଙ୍କର ଡିଟେଲ୍ସ, ତାପରେ ସୁବିଧା ସୁଯୋଗ ବିଷୟରେ ଆପଣମାନଙ୍କର ଯେଉଁଟାକି ଦେଖନ୍ତୁ ସବୁକିଛି ଡିଟେଲ୍ସ ଏଇ 33ଟି ପ୍ରଶ୍ନ ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ରହିଛି। ଏବଂ ସରକାରଙ୍କ ତରଫରୁ ମଧ୍ୟ କୁହାଯାଇଛି ଏଇ ଯେଉଁ ତଥ୍ୟ ଆପଣମାନଙ୍କର ଯେଉଁଟାକି ସିକ୍ରେଟ୍ ରହିବ, କାହାକୁ ଆପଣମାନଙ୍କର ପ୍ରଦାନ କରାଯିବନି କି ଆପଣମାନଙ୍କ ଡାଟା କୌଣସି ବିଭାଗକୁ ଦିଆଯିବନି। କେବଳ ସରକାର ଏତିକି ଖାଲି ପରସେଣ୍ଟେଜ ଯାହାକି ଦେଖିବେ ଯେ ଗ୍ରାମାଞ୍ଚଳରେ ଲୋକମାନଙ୍କର କେତେ ପରସେଣ୍ଟ ଲୋକ କେଉଁ ସୁବିଧା ପାଉଛନ୍ତି, କେତେ ପରସେଣ୍ଟ ଲୋକ କେଉଁ ସୁବିଧା ପାଉନାହାନ୍ତି। ଏ ଆଧାରରେ ଆପଣମାନଙ୍କୁ କୌଣସି ଆବାସ ଯୋଜନାରେ ଘର ମିଳିବ ନାହିଁ କି କୌଣସି ସୁବିଧା ଜନଗଣନା ହିସାବରେ ଆପଣମାନଙ୍କୁ ମିଳିବ ନାହିଁ। ଏହାର ଯେଉଁ ବିଭାଗ ରହିଛି ସେ ବିଭାଗ ଆପଣମାନଙ୍କର ଭେରିଫାଇ କଲା ପରେ ଯଦି ଆପଣମାନେ ଏଲିଜିବୁଲ୍ ହେଉଛନ୍ତି ତାହେଲେ ପାଇବେ, ଯେତେବେଳେ ଆପଣମାନଙ୍କର ଇନ୍ଏଲିଜିବୁଲ୍ ହେଉଛନ୍ତି ଆପଣମାନଙ୍କର ସେତେବେଳେ କଟି ଦିଆଯାଉଛି। ଏକ୍ଜାମ୍ପଲ୍ ସ୍ୱରୂପ ଆପଣମାନେ ଦେଖନ୍ତୁ, ରାସନ କାର୍ଡ଼ରେ ବହୁତ ଜଣ ଯାଇକି ଟଙ୍କା ପାଉଥିଲେ, କିନ୍ତୁ ବିଭାଗ ଯେତେବେଳେ ଚାହିଁଲା ଯେ ଯେଉଁମାନେ ଅଯୋଗ୍ୟ ହିତାଧିକାରୀ ସେମାନଙ୍କୁ ବାଦ କରିବା ପାଇଁ, ସେ ଯେତେବେଳେ ଚାହିଁଲା ତାକୁ ବାଦ କରିପାରିଲା। ଠିକ୍ ସେହିଭଳି ଏଥିରେ ଆପଣମାନଙ୍କର କୌଣସି ସନ୍ଦେହ ରଖନ୍ତୁ ନାହିଁ ଏବଂ ସବୁବେଳେ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ ଜନଗଣନାରେ ଯେଉଁ ଅଧିକାରୀମାନେ ଆସୁଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ସଠିକ୍ ତଥ୍ୟ ଦେବା ପାଇଁ ଏବଂ ତାଙ୍କୁ ସହଯୋଗ ମଧ୍ୟ କରନ୍ତୁ। ତେଣୁ ଏହା ଥିଲା ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ କିଛି ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଅପଡେଟ୍। ଆଶା କରୁଛି ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣମାନଙ୍କୁ ନିହାତି ଭଲ ଲାଗିଥିବ। ଯଦି ଆପଣମାନଙ୍କର ଜନଗଣନାକୁ ନେଇ କିଛି ଡାଉଟ୍ ଅଛି ଏବଂ ଆପଣମାନେ କନଫ୍ୟୁଜନ୍ରେ ଥିଲେ, ଏହି ଭିଡ଼ିଓ ମାଧ୍ୟମରେ ଆପଣମାନଙ୍କୁ ନିହାତି କିଛି ଉତ୍ତର ମିଳିପାରିଥିବ। ତେଣୁ ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣମାନଙ୍କର ପରିବାରର ସମସ୍ତଙ୍କ ସହିତ ସେୟାର କରନ୍ତୁ ଏବଂ ଜନଗଣନାର ଯେଉଁ ଅଧିକାରୀମାନେ ଆସୁଛନ୍ତି ତାଙ୍କ ସହିତ ମଧ୍ୟ ସମନ୍ୱୟ ରଖି କେମିତି ସୁରୁଖୁରୁରେ ଜନଗଣନା ହୋଇପାରିବ ସେ ବିଷୟରେ ମଧ୍ୟ ସଚେତନ ହୁଅନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ।